presented by Chand Music। बोला बोला छठी मैया की हम आइल बानी घटवा बना के केला के थम्बा जलंती लगा के। हम आइल बानी घटवा बना के केला के थम्बा जलंती लगा के। संगे टेंट लगनी माई के फोटो सजनी, संगे टेंट लगनी माई के फोटो सजनी। किनी फूला माला चमचम भौजी घाट पर भेटाई दे बालानी भौजी। फोन पे बतैले उठाया जे भौजी। घाट पर भेटाई दे बालानी भौजी। फोन पे बतैले उठाया जे भौजी। म्यूजिक बाय सुरेंद्र सुहाना। तो से हम कही भौजी दिलवा के बात बा। हो गइल प्यार हमके ऐसन बुझात बा। माये के किलपा से भइल मुलाकात बा। लागत छठी माई के मिलल आशीर्वाद बा। तो से हम कही भौजी दिलवा के बात बा। हो गइल प्यार हमके ऐसन बुझात बा। माये के किलपा से भइल मुलाकात बा। लागत छठी माई के मिलल आशीर्वाद बा। छठी मेला घुमायु सेल्फी फोटो घिंचायु। छठी मेला घुमायु सेल्फी फोटो घिंचायु। और खियायु चाउमीन छोला भौजी। घाटे पर भेटाई दे बालानी भौजी। फोन पे बतैले उठाया जे भौजी। घाटे पर भेटाई दे बालानी भौजी। फोन पे बतैले उठाया जे भौजी। चांद रिकॉर्डिंग स्टूडियो गोरेका बाजार, गोरेका बाजार। पिछले छठी मेला में उनके देखनी। अपन दिलवा में उनके बसैली। साल भल जब पीछा हम कैली। ऐसन फल बली मुश्किल से पैली। पिछले छठी मेला में उनके देखनी। अपन दिलवा में उनके बसैली। साल भल जब पीछा हम कैली। ऐसन फल बली मुश्किल से पैनी। हमसे कले खातिर भेंट पेन के आई लाला सेट। हमसे कले खातिर भेंट पेन के आई लाला सेट। साथ में आइए अनिस मुकेश भौजी। घाटे पर भेटाई दे बालानी भौजी। फोन पे बतैले उठाया जे भौजी। घाटे पर भेटाई दे बालानी भौजी। फोन पे बतैले उठाया जे भौजी। चांद रिकॉर्डिंग स्टूडियो गोरेका बाजार।